परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। परत हन पइया, हमला ज्ञान दे दे गा। परत हन पइया, हमला ज्ञान दे दे गा। परत हन पइया, हमला ज्ञान दे दे गा। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। सुभला के ददा रिद्धि सिद्धि के गोसइया। सुभला के ददा रिद्धि सिद्धि के गोसइया। सुभला के ददा रिद्धि सिद्धि के गोसइया। माता गौरी के दुलरवा, माता गौरी के दुलरवा, कार्तिक के छोटे भइया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइया, हमला ज्ञान दे दे। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाँ, वो डोरी ज्यादा झन तीर हो जाए, वो कैमरा गिर गया। हाँ, देखा वो बताओ। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में भगवान का नाम हो, ताली बजा भजन करना है जोरदार, मन आनंद हो जाए। हरि ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हाथ ऊपर जोरदार सब ला अइसे। पानी अउ पानी पवित्र कर ला। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिंदगानी। बानी बनावा। अउ बानी कामे बनथे? भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दूसरा चारी चुगली करबे तेमे बनही? बानी कामे बनथे? भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम लेबे तेमे बनही दादा, दूसरा के नाम लेबे तेमे नहीं बनही। कइसे? कई ठन मीटिंग मीटिंग होथे, कई झन कहि देथे, फलाना किसने, ते मोर नाम झन लेबे, ठीक नहीं बनही। आनंद हो जाए, झूम जाओ। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा। ईख ला बजा, इसने करबे थोरे बनही, एला बजा के उड़ाओ। तब तो कथा म आनंद आही वो, एला बजा, ये ताली बजाओ, एला कई झन के बात हे, के नहीं खुले। एके संग कइसे करबो यार? अब भाई, पानी अउ पानी बनाना हे, भगवान के नाम पानी में गाना हे। अब ये में अब झगड़ा होही तो कइसे नहीं? यहाँ तो कई प्रकार के मत आथे। अब मुंह में थाही नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, सब देवता मन देवलोक में राज करत हे। अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी, शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी, शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो देवलोक में राजा इंद्र राज करत, देवता मन के राजा कोन हे? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। ये देवता मन भगवान अमृत पियात हे, अउ अमृत पियात हे, काली कथा में सुनत रहे हो नी? देवता मन हा भगवान शंकर जी जहर ला दे दिए। कइसे? अउ अपन मन अमृत ला पी डारिन, अउ अमृत ला पीन हे, त सच्चा अमृत कते हरे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पी के दुख पाबे ते अमृत पिए कबे? शंकर जी जहर ला पी दिस, तभो ओकर मन में शांति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वही सच्चा अमृत हे, शिव जी प्रमाण देथे, देखव, अब ये दुनिया में कोई अमृत नहीं है भैया। हाँ, त कते अमृत महाराज? एक झन जिज्ञासु पूछिस शंकर जी, अमृत काला कथे तेला बता। त साधु मन मीटिंग होके, हाँ, चर्चा करिन कि अमृत कहाँ है? एक झन कथे, चंद्रमा में अमृत। इतनी देखना, वो अंते देखा। ये तो बात है, तुमन पहिली के अंते देखा, त काला समझ। अब अमृत के बारे में बता तो काकरो सहेली मन के नाम अमृत हे। अउ पी के कथे तोरे वाला कथा यार। वो पिया वाला अमृत ला कहाथंव मैं, माई लोगन अमृत ला नहीं कहाथंव। कइसे? ये कथा चलत हे, राम कथा का, अउ रामायण में सुमर नहीं है, है नहीं? हाँ। श्री गुरु चरण सरोज रज, एक झन के नाम सरोज रज। अउ सरोज राज रोज कहान वंदना में तो पैसा धर के रोज आए, भाई के नाम पर नहीं है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ऐसा नहीं भाई, ये कथा चलत हे। हाँ, एला समझाव, आगे मत देखा। कई भाई प्रपंच के कथा में आवे, है नहीं? भटकाथे मन ला, ये मने छट बिगाड़थे सब। भले शरीर यहाँ बैठे, लेकिन मन हा वहाँ कुरुप चल। कइसे? काकरो मन ह घर बाहर दौड़ गे। मैं खाता तहन घला उठे लगे। आज इहाँ आके हम अउ जब तक लागत। कइसे? मन ह, एक बिगाड़थे मन ह। अब मन ल जे मना डारिस नहीं, वही तो सुजान हे। मन ल मना डारिस, वही तो है नहीं, साधु हे दादा। तब मनैया होते त मना देतों, चेतैया होते त चेता देतों रे। मनैया होते त मना देतों, चेतैया होते त चेता देतों रे। जाने गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव। जाने गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव। जाने गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव। जाने गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश दिखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ये बात हे, ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। ये मन ल मना डारबे नी, तब ये कथा सफल होही। अब मन अंते हे, अउ शरीर बइठे रही, थोरे बनही भाई। मन ल मनाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंगुर देखातेंव। कइसे? बन के महतिया तोला गंगा में नहा देतेंव। ये संत मन के भाव, ये मन ल मना डारही संत। प्रेम से रहा है, अमृत कहाँ हे कहिके नी, ओमन खोजत हे। एक झन कथे, चंद्रमा में अमृत हे जी। साधु मन कथे, चंद्रमा में अमृत रहतिस, त छोटे बड़े काबर होतिस? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, काबर छोटे बड़े होतिस ओ? कइसे? अइसे किहिस नी, तब कहे लगे, हावे गा, चंद्रमा में अमृत, वहाँ शरद पुन्नी दिन हमन खीर टांगे रथन। वहाँ अमृत गिरथे ते प्रसाद ल खाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरद पुन्नी दिन खीर टांगथन, अउ चंद्रमा ल अमृत गिरथे, अउ प्रसाद ल हमन खाथन। एक झन साधु कथे, त कतक दिन होगे शरद पुन्नी मनात? हमर जनम नइ होही तब से मनात हन। तब प्रसाद खवइया मन जियत हे के बाँच गे, जतकी प्रसाद खाही ततकी मरही। जे साल शरद पुन्नी होथे, त ओ प्रसाद ला खात हो नी, अमृत गिरत तेला। कथे, हव, त खवइया मन एको झन बाँचे? हाँ, ओ जतकी खाही ततकी मर गे दादा। अमृत कहाँ चंद्रमा म अमृत? कइसे? एक झन कथे, वहाँ समुद्र के सतह म अमृत हे। कहे लगे, देखो भइया, समुद्र म अमृत नइ हो सके। समुद्र म अमृत रहतिस त ओकर पानी खारा काबर रहतिस, मीठा हो जातिस। कइसे? वाह, हावे गा। अरे नइ हे जी, उसने मछली काबर मरतिस? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़े देती है। हाथी काबर लड़े देथे? त अमृत ला पिए रहतिस समुद्र में, त कार मरतिस? जल जीव जंतु मन। कइसे? समुद्र म अमृत नइ हे। एक झन कथे, शेष नारायण के मुड़ी म अमृत हे। यहाँ अरे सांप में जहर हो सकथे भइया, अमृत नइ हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हावे गा, एक झन कथे सांप ला नाने हाथ चबवावे ला। अमृत रहतिस त, वाह, उसने कइसे चबवाहूं? त बाँच जबे नी, सांप चाबही, बाँच जबे त अमृत, अउ मर जबे त जहर। वाह, सुने रहे तेला कहा था, कहा। एक झन ज्ञानी पुरुष रहय ते कहे लगे, न तो चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र के सतह म अमृत हे, न तो, हे नी, शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, त कहाँ हे? माता मन के अधर में अमृत हे कहा, दाई मन के ओंठ में अमृत हे कहा। घुसिया गे एक झन साधु, दोखहा, माता मन के अधर में अमृत रहतिस त ओकर घर वाला मन ओकर जूठा ल खा के अमर नइ हो जातिस? अइसे पहिली माता मन भोग लगातिस, तुमन ला, ले वो खा, तोर ओंठ में अमृत हे, अउ तोर जूठा खा खा के हमन अमर हो जातिस। कइसे? काबर विधवा काबर होतिस नारी ह? तमाशा गोठियाथा, अउ सुने रहिबे तेला, जेला पाबे तेला गोठियाथे। कइसे? त कहाँ हे अमृत महाराज? अरे शिव जी संदेश देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सच्चा अमृत कथे हरे राम नाम अमृत। शिव जी संदेश देथे, देखत नइ हे, मैं जहर ल पी गेंव तभो ले मोर राम के नाम ह बचा दिस। ये राम के नाम में पावर हे। अउ सच्चा अमृत कथे हरे, शिव जी बताथे राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं जहर ल पी गेंव तभो बाँच गे, ये तो अमृत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुरपिन विषम गरल जहि पान किया। हलाहल जहर ल पी गेंव तभो ले मोर मौत नइ होइस, एकर ले अउ बड़े प्रमाण का पाबे? कइसे? हनुमान जी घलो छाती चीर दिस, अइसे मोर ला झन देख, मैं मरे बर नइ आंव। कई झन एला दिख या चीरही का कही, ओकरे बर शिव पुराण पढ़त हव, चीरे बर। वो हनुमान जी ये चीर दिस वो, अउ चीरिस त ओकर करेजा म का दिख गे? हैं? राम जानकी दिखिस नहीं, प्रमाण दे दिस, देखव, अरे इही अमृत हे, जे हृदय में राम अउ सीता ल बैठार डारिस नी, त वो जीव अमर हो गे, राम नाम के अमृत ओला मिल गे। ए दे, कतक प्रमाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुने ला खाव त ओला जीवन में अनुसरण करा। हव, कई प्रकार के श्रोता हे, एक झन सोता, एक झन सरोता, अउ एक झन श्रोता। एक झन अही नहीं, वो ओंघाय बर आय। वो का कही तेला नहीं जाने, वो सुते बर आय। ध्यान दे करो दाई हो। चलो भजन कराओ, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे, देवता मन भगवान अमृत पिया दे, भगवान नारायण। अउ अमृत पियाइस नहीं, त भजन कीर्तन नहीं करतिन गा, त भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता माईलोगन के नाचा देखे म झपा गे। इही तो दुख के कारण हे। अमृत तो पिया दे भगवान ह, अमर बना दिस, त भजन कीर्तन ल नहीं करतिन गा, त जम्मो देवता भजन कीर्तन ल भुला गे, अउ माईलोगन के नाचा देखे म झपा गे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। कामदेव का जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू। का गा? इमन देवलोक के तो हे, इमन बलान। शिव पुराण समाप्त होही तहन देवलोक के बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य चलत हे, देवता मन बइठे हे, भजन कीर्तन भुला गे, अमृत तो पी डारेन, अमर तो हो गे कहिके देवता मन मनमर्जी करे लगे। देखव, चाहे देवता हो, दानव हो, मानव हो, चाहे कोई भी हो, जे भगवान के इच्छा खिलाफ काम करथे ना, धर्म खिलाफ काम करही, त समझ चलो भगवान सजा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, नाचे मन मोरा मगन बिरला धीरे, नाचे मन मोरा मगन बिरला धीरे। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन बिरला धीरे, नाचे मन मोरा मगन बिरला धीरे। एक ठन मोंजरा के दूसरा डांसर आ गे, बीच में मोंजरा पाबे, हम नहीं नाचन कहे, वो गप गप ले तोड़ डारिस से। मूल ला डांसर के बाप हो, ऐसे वो सुन करत हे, घूंघट के पट खोले तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोले तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोले, वो तो पट फेर उघारा, ओला मोंजरा दे लग गे, ये देवता मन मोंजरा देखे में समय बिता दिन गा। अब एक राक्षस रह के भगवान के तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो गे, तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए रामा, प्रसन्न किए रामा। ब्रह्मा के आराधना करे लगे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो बर दूं, बोल, वरदान में का चाहिए? अइसे कि तब कहे लगे के वरदान दे महाराज। कइसे? मैं मरंव झन, मरंव नहीं मत मैं, अइसने वरदान दे। ब्रह्मा कथे लोक के नाम मृत्यु लोक के बेटा, अउ जनम लेथे ते मरथे रे, तब मैं अतका तपस्या करे मरी जाऊं, तोर दादा बाबा मर गे, यह काला पानी। जे जनम लेथे ते मारथे, तोर मरना च हे। त ये वरदान नहीं दे सकत का? अइसे कथे, हाँ, हाँ। अब दूसरा वरदान मांग ले, त मोला मरे च ला लागी, हव, त एक वरदान दे महाराज। कइसे? मोला मरना च हे ना, त शंकर के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, अउ दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, ब्रह्मा कथे काकरो हाथ में होय मरबे तो तथास्तु जा। शंकर जी के बेटा के हाथ में मरबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, शंकर जी के तपस्या में लीन हे तो तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त माईलोगन नहीं आय, माईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मरे नहीं, नहीं मरही त हमन ला दुख चाही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर त दिमाग लगा के वरदान मांगे। शंकर जी पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय, हे नहीं, तबे मरंव नहीं, अउ नहीं मरंव त देवता मन में तू चढ़। ये वरदान तो पा गे दादा, अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में आक्रमण, ये, अउ ये मन नाचा देखथे, अउ नाचा देखथे ते मार पड़थे। अभी कतक सुंदर आदर करे कथा में, दाई मन आथे, ते मन एती बइठाव, दादा मन एती बइठाव, कइसे? अउ नाचा करवान के, लइका धर के जाबे, तेला डांट। इच्छा हे, सम्मान तो दे, बोल दे। वहाँ माता मन के सम्मान नहीं हे, न पिता मन के। को कहीं धक्का धुमड़ी होई, ते दे दनादन धोई धोई भगा भग सुन। नाचा के प्रभाव हे। हव, कोनो चीज में झगड़ा करे बर, त कई झन घर में जाके अपन घर वाली खेलथे। अरे कते डाल यार, मारा तो नाचा देख के आ। प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त ये नाचा देखी ते मन मार नहीं पड़ी तापन। ये देवता मन, हाँ, अमृत तो पी डारिन, लेकिन भजन कीर्तन भुला गे, अउ सबो झन नाचा देखत, उर्वशी, रंभा, मेनका, तना, ये तारकासुर गीत गा, जगत की टाइप की, भगा भक्ति सब, कोनी यार अलकरहा मारथे, कहथे, हाँ, हाँ, अउ नाचा देख। सब ला उतार दिस इंद्रासन से, अउ गद्दी में बइठ के कोन? तारकासुर। देखव, करम के फल ला भगवान देथे। तब जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, त जैसे करम करबे तैसने भरबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, ये बात हे, देवता मन प्रसाद में उतर गे, गद्दी में बइठ गे राक्षस तारकासुर। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाम तारकासुर हे जी, एकर मरना काकर हाथ में? एक काम करो, चलो ब्रह्मा कर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कर चले लग गे, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये दे, जतका बइठे ते ब्रह्मा बना, चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। हाँ, जा बेटा, तो दई पेट में है, दई के पेट में आथे का? तू संबलपुर में ददा के पेट में आथे। तो बबा नहीं बाँचे, मरी दे, नहीं बता। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही। सृजन के काम ब्रह्मा। कइसे? अब मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। 7 महीना में सद होही, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अरे कइसे एक दिन थे यार, कथे जावन नहीं है बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानत। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? अब कुकुर के छह ठन, थोड़ा मतलब, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी मुर्गी को तुम हो जाता है। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे। ओकर 40 ठन अंडा, एक बेवा, दू बेवा होगे त 80 ठन, तीन ठन होगे 150, अब मनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस। सरकार कथे चाउर ल बंद करो रे, नहीं सकन। या एकाध झन बेटा बहू हे तेकर तो राशन नहीं जुड़त हे, अब 150 होतिस तेकर चाउर मिलतिस, आवास मकान के बातें छोड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये सुंदर देवता मन के ब्रह्मा लोग लइका बनात हे। ब्रह्मा कथे, त्राहिमाम प्रभु, कथे, कइसे आत हो जी सब देवता? वो तो मारत हे गा, कोन हा? ते वरदान देते हा। तारकासुर जी, कथे, हाँ, काबर? नाचा देखे, तेकरे बाद। ब्रह्मा कथे, अच्छा हो, नाचा देखो, मार नहीं परही काबर? प्रेम से बोल दुर्गा मैया की। करम ला बिगाड़ डारो, देवता हो के, एकरे सेती नारायण तुमन ला अमृत पिया रिहिसे। अब का करन महाराज, गलती होगे, कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की। है नहीं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। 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 बीच भंवर मत छोड़ना। बीच भंवर मत छोड़ना। बीच भंवर मत छोड़ना, मत छोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। तेरे भरोसे मैंने खेती की है। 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 मेरे भरोसे मत छोड़ना। मेरे भरोसे मत छोड़ना। मेरे भरोसे मत छोड़ना, मत छोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। हरि जी मेरो लागी लगन मत तोड़ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। ब्रह्मा जी कहे लगे, करम ल बिगाड़ डारे देवता होके, ऊंचे निवास अउ नीचे करतूती। तेकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया दिस जी, देवता होके वहां नाचा देखे हो, अब मार नहीं परही का परही? तो मरना काकर हाथ में, तेला बता दे महाराज। तारकासुर के। अरे वो तो वरदान मांगे हे, कइसे? शंकर जी बेटा होही तेकरे हाथ में मरही किहिस गा। देवता मन मुड़ी धर के बइठ गे। शंकर जी बड़े भी हे कि मइके में जाके मर गे का जी। सती माता, जे जादा दई घर, दई घर कथे नहीं ते मरथे। तुमन ला कहा? वो मन त अपन दई घर में बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर छोड़ के आ। कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मारे। हमर माँ, हमर माँ, ये पति का अपमान हे। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त हर बात में कई झन माता अपन दई घर के बड़ई मारे। हमर माँ, हमर माँ, मैं पति का अपमान हो, नी सके ते ददा मन भदा भदे थे अउ जाओ घर। तो लिहा मजा तो नहीं हे, काबर बर बिहाव होता हे, तोर दई घर रह। कइसे? नावा नावा नीन के तलाक हो गे ते हे, ये 2 साल हो गे मैं पेपर में पढ़े, उत्ते कोर्ट मैरिज हो रही था। हफ्ता बीता नहीं पाई, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाई नहीं दुखाई। एक आध हफ्ता नहीं, नहीं ते परसौना ल कथे राखी हो। इसे एक दिन नहीं नहावे, शरीर पर साजत है। अब एक आध हफ्ता नहीं, नहीं ते मैं लोग कोनो राखी।" कइसे? हाव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहीं तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी सुमति नहीं रही, गृहस्थी चलही, त सुमति राखव। हे नहीं, बहू बेटी मन लक्ष्मी बनाओ, खंडहर हे ते महल बना दव, महल ला खंडहर मत बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं के नहीं, ये तोर आय से ओकर घर आबाद हो जाए, लक्ष्मी भरपूर हो जाए। कइसे? तब तो तुमन लक्ष्मी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। त सद्गुणी रबे, आचरण ल बना के रखबे, तब लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता मइके त्याग करके शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय ये मरे नहीं, अउ नहीं मरे त हमन ला दू चरही, कोई तो उपाय बता दे महाराज। त त एक काम कर, कइसे? तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय बताही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कर जाव, त चल ना कर कहूँ कथे मैं नइ जांव। अब्बड़ कन लोग लइका बनाए का डर भी नइ हे। 12 महीना लोग लइका बनाई आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी सुंदर। आओ, माता जी की ओर से दीपदान शिव महापुराण में शिव जी ला अउ सुंदर बेलपत्र अउ द्रव्य दान भगवान के चरण कमल में अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आज दीपदान से बोहनी होथे। अउ अभी धीरे धीरे ही अभी हमर खाता खुलत हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ममा दाई बर गाना गाते हैं। ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई। ताली में बजाओ, सबो तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनते, भविष्य में बन। दो बेटी यही, ओकर टू यही, ममा दाई नहीं कहियो। सब ला ताली बजाना है। ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई, तोला पावा, ममा दाई हो, हरे राम, सिया राम, सिया राम, हरे राम, सिया राम, सिया राम, हरे राम, सिया राम, सिया राम, हरे राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। विष्णु जी कर जाव, तुमन उही हा उपाय बताही किहिस ना, त जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान शेष के शय्या म सुते हे, हजार मुड़ी के सांप। इति देखना, सांप निकले। हम दिल देखा, हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ, कहा, दादा मन, त कहाँ पाबे आजकल, कबे तब नहीं लग रहा। ले निया लगत हे, तो तोरे गोड़ हाथ याद हे। मन मरत रहन कमा थमा के। वो रात भर नहीं लग रहा है, कहते भाई आराम कर कर। पहली पति सेवा कराओ, है नहीं? पहली पति भोजन दो, तेकर बाद आप भोजन पाना है। त कहाँ पाबे, पहली तो अपने दम होता। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो गली में निकल गए, मुड़ाए गए तो खतरा। कमाए धमाए रहे, खाए के जवान घुमात रहे। अब गली में चिल्लाबे तो झनऊ निकल जाथे। ऐ कोला कथा दीदी, उही तोर बड़े, उसमें के बहिनी, हमरो छुछुआत ही ना है। अउ साथी गवई होगे, भरम में कपाट लगही, एक हाथ निकालथे, अउ दम होथे, खाई, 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 सतरी लऊ लगा दी। अबे कहीं बेचारा हे तो कभी जान उतरे भर बोल दे। अरे एक बेरा नहीं जाना, अरे हे ना वो, संगा साथी बइठे लात हे। हमर नान नान रही त गाना चले अब्बा। तागा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। ये मरे बर डर रही थी, भगवान नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? सबरी वह जंगल में चल दी, जवानी से लेकर बुढ़ापा तक समय काट दी बिचारी। ईरी बिछुड़ी चाब देती, बाघ भालू खा देती। वहाँ कहाँ, वहाँ लाइन मानी इसने नहीं रही, न माटी तेल नहीं रही सोदा। फिर कोन जनी कैसे जियत रही बिचारी। युद्ध में सब काम में बही गई, फंसा गया, कांता प्रसाद। और उसने नहीं फैला दे, ना मैं जियत हूँ। ये जो अरमान के कहा है, खेसारी गाँव और डीएसपी गाड़ी, एक ट्रक वाला। मौसम खराब रहिसे, वो ट्रक वाला अपन मौसम बना दिसे। हमन आत रहन वहाँ, है नी, खैरागढ़ रहा ले कथा ल, कुंडा चौक में आए, पूछे मारिस हो। हाँ, घूम के गाड़ी। ता चारों चक्का फूट गे, लेकिन छह झन में एको झन हमन ला खरोंच नहीं है भाई। कृपा है भगवान के। हाँ, आके बैठे रहे रात के थाना वाला मन, यहाँ कहाँ रहू महाराज, चलो हमार थाना में की, वहाँ चाह वाह पिए ना, सुते रहा। नहीं, बिहनिया फिर गाड़ी धर के आई, ओमन अमराए बर। अउ फेंक दिस, अब हटाना काला खोल दे। अउ फौजी डारबे त 1500 की, तहां त 1500 में थोड़े बन जाही तोर गाड़ी। है नी? अब बीमा वाला बना आती ही की। हाँ। बैठे ना मन चाय पिया, वो जे आए बरोबर है, चल। अब मैं गाड़ी देखे हूँ, तो मेरी बस में पवन पुत्र लिखा है। गाड़ी के नाम पवन पुत्र है। अब हमरे बिरादरी वाला है, हनुमान जी वाला के। अब गाड़ी में बैठ गया होगा, गाड़ी के नाम भले पवन पुत्र है, ड्राइवर थोड़े पवन पुत्र है। वो वजह मन पी डाला। वो कर जय माता कर दी तो बड़े बड़े दान पत्थर में चढ़ा दी। भ्रम में पलट के मन से दिल फोड़ के निकले। दिल में नहीं कहाँ पर आज सोचे। अब तू कहाँ पाए? इसे एक हम कमरौद में पहुंचे। खल्लारी माता करा, खल्लारी माता हो। चंडी खल्लारी, उनका नाम कमरौद गाँव होथे, सीध बाबा के मंदिर, अउ छेरछेरा बरे हे, ये दे 13 तारीख के छेरछेरा, त उसने छेरछेरा गिर के राम में सीध बाबा के मंदिर ऊपर में, डोंगरी ऊपर, खाल्हे मेला लगे हे, तरी कथा चलत हे, सब बैठे हे, 5 बजे बेरा हे, संझा के लाइन गोल हो जाही कहिके, पेट्रोमैक्स जलई, छोटे वाला, गैस वाला, वो खोले ही नहीं, माचिस ल मारी ते नहीं जली। खोली तो वो भभक के जोर से। हमन कथन अब गैस भभक के तो मेलता लफा के बरी ना। कहाँ के बाबा, वो तो गैस वाला। प्राण में फूट गे अउ पंडाल जल गे, हमन भुंजा गे। दीदी ले करिया हो गया। कर रहे हमें। अब भुंजाए मछली कैसे दी? मुंह कर रहे हैं का? हाँ? पूरा जाके बेहोश हो गे, गांव भर के मन सब रोना राही शुरू हो गे। महाराज ला बलाए तो गई, कथा बोलत रहिसे, ये मन होश हवास से बोला नहीं जलाती, पूरा पंडाल जल के बेहोश हो गे। महासमुंद हॉस्पिटल में भर्ती करी, अउ वहाँ सूजी पानी लगी, तहां होश आ गे। एक झन मैडम आए, अउ मैडम मलहम लगाए, मलहम लगा कहे, तुमन कैसे बांच गेव महाराज? रायपुर में घाव गैस फूटिस ते मोहल्ला के मन मर गे, अउ तुमन कैसे बांच गे? अउ भगवान बचा दिस, बांच गे दई। फेर समझाइस मलहम लगाए, फेर उसने किहिस हो, फेर क्या उसने अब बचा दिस, बांच गे हो, अब कैसे करा? बिहनिया फेर आइस, मलहम लगा के उसने कहा, तुमन कैसे बांच गे महाराज? वो तो मरीज का दिमाग खराब हो गया। कैसे? त हमन मर जाते त तोर करेजा जुड़ाती तो कही। जरे नून डारे ला के मलहम लगा ला। है नी? वो नर्स कहते, "कैसे बोलते हो?" कहते, "कैसे बोलता? तमाशा करत हे? न मरेगा तो बोली बचन में मर जाए।" कैसे? बड़े डॉक्टर आके, "क्या हो गया महाराज?" कहते, "इसमें नर्स मत ला।" आदमी हार्ट पे बहुत मार दिए कर। कैसे बांच गए? जब बांच गए तो बांच गए। अब एकरे हिसाब से मर जाएगा। इससे क्यों का? इसके केबिन में मत आना, वो बेच बेच मार देता है। मलहम पानी हो गया, बता दे। ऐसे क्यों? वो डिस्चार्ज तो होते नहीं ऐसो। वो हॉस्पिटल, आओ, अब अभी अभी कई जगह अमरा जाते हो, कल लोग नहीं कहा गए। अब अमराथे तब कथे, मोला चिन्हत महाराज, तब तोला नहीं चिन्हूं। मलहम लगात रहे तेला। अभी दूसरा सूता करे हो कथे। कैसे नहीं चिन्हते उसने? है नहीं, अंधेरी को क्या ही करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चार पांच गांव हो गए, पांच के वहाँ अपने नहीं मारा मारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहली बता तो साल भर के नरिहर मिलत। ये धमतरी वाली मन दिन आजो के नहीं। हर साल दिसंबर में 7 दिन के शिव पुराण होही वहाँ। कैसे? आओ, अउ साल भर बर मोर रजिस्ट्री हो गया, नहीं मारा मारा। बात है दादा। तो शंकर जी, हाँ, बैरागी बन के तपस्या में लीन है। ये अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे तो नारी नहीं आए, नारी नहीं आए तो लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए तो मरे नहीं। अब नहीं मरही तो हमला तो चाहिए। तो उपाय कोन बताही? एक काम करो, तुमन विष्णु जी कर जाओ। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के बिधि सदा ले, तारी छूटने वाला है राम। राम नाम के बिधि सदा ले, तारी छूटने वाला है राम। लागही दाई हो। ता, एमा बालकनी वाली वाला, कुर्सी वाली वाला। राम नाम के टिकरी कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकरी कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात है सुंदर। भगवान नारायण शयन करे, लक्ष्मी माता चरण सेवा करत हे, उही कर पहुंचे लगे कोन मन? जम्मो देवता। हाँ, त्राहि माम प्रभु। कइसे आए हो जी? है नी? वो तो मारत हे गा, कोन हा? काबर आए तेला बताओ। तब तो कहे लग गे, का बतान महाराज? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे। वो तो मारत हे, कहाँ मन लगा? कोन हा? तारकासुर। काबर जी? नाचा देखे, तेकरे बाद विष्णु जी कथे, एकरे सेती तुमन अमृत पिया रहे हो, देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे, ओकर मरना काकर हाथ में? ब्रह्मा जी बताए हे, शंकर जी बेटा होही तेकर हाथ में मरही। अरे शंकर जी परम बैरागी बन गे, सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, कइसे कर? ओकरे सेती तोर करा आए हन प्रभु, कोई उपाय बता देते। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे, का? शंकर जी समाधि टोरा। देवता मन कथे, त चल न गा, ते टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव, में मरे जाहूं। तमाशा कर। कोन रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? सब झन कामदेव तक नाव दे दिन गा। कामदेव कथे, मैं एक झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाए तब नाचे हूं। कामदेव कथे, ते जा, शिव जी तपस्या टोरबे। कामदेव कथे, मैं नहीं जाऊं, मैं जाहूं त मरी जाहूं। हव, मर जाबे, जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मैं नहीं जाऊं गा, मरी जाहूं। कथे, मरबे तेकर फायदा बतात हंव किस। देवता मन कथे, मरही ते का फायदा कोई बाबा? है नी? दादा मरथे तो कटोरा बोनस मोनस ला झोंक। मरइया सन में थोरे लेग देबे। कइसे? अब मरही ते का फायदा पाही महाराज? तब कहे लग गे, विष्णु जी कथे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस प्रभु? कथे, हव, तोर बेटा बने बर एक घांव मरे कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं कि। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10 घांव मरत हस। एक घांव मरबे तेने काम ह बन गे, अउ नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? ये कामदेव जानत रहिसे कि शिव जी समाधि टोरहूं त मैं नहीं बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं दादा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कामदेव रति, दोनों चले जाके शंकर जी दरबार तक। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कामदेव चले लग गे कहाँ? कैलाश पर्वत। शंकर जी महाराज माला जाप करत अइसने राम के नाम। हमरो कुछ देख बेटा राम राम जपबे करे। कइसे? राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़ी जपबे। शंकर जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। सागर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिनों रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, भगवान के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव तक गिस उहाँ नाचत भले नाचिस गा, तपस्या टोरे बर नी सकिस। हाँ, अउ तपस्या नी टूटिस नी, त उठाइस काम के बाण, अउ अउ शंकर जी के हृदय में चला दिस गा राम के बान इहाँ, त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम जी के। अउ इहाँ बान चलिस नहीं, शिव जी तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे। कोन रे वो तपस्या तोड़ने वाला? त्रिनेत्र चंचल रसा के कामदेव का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शंकर जी के बीच माथा म आँखी, मोरो में हे, फेर चंदन में तोपाय हे। ज्यादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। अउ शंकर जी ज्यादा पावर वाला हे, तुरते लेसा जाथे, काबर 6 महीना में लेसा जाथे। कथा ल बिगाड़ही ते कोनो मामूली बात हे, विघ्न बाधा करथे ते हे। कहीं नहीं, वो नहीं बाँचे दादा। भगवान की कथा हे ना, वो बोलइया कोन हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल रसा के कामदेव, रति आके भांटो हो गई, ओकर बड़े भांटो नहीं होथे। कइसे? दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मम्मी सुहा। ये सब तमाशा नहीं तेल बोल के का कर? जीजा, जीजा, नीचे मही। तो बाबा ही मान। दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो कथे काय मम्मी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोनो अधर्म करही ते मोर कहीं मान। भजन कीर्तन ल बिगाड़ी के मार दी, त हम कइसे करबो? कथे, ले रे सारी सरकार, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, यदुकुल में। कइसे? अउ ओकरे बेटा बन के, प्रद्युम्न बन के, कामदेव जनम ली, उही तोर पति। सही कथस भांटो, कथे, त लबरा समझे से। एक लोटा पानी रुको थे, तेल वरदान दे देथंव, भोले खल खल ले भोले जा सिंह जी। कहीं के नहीं, एक लोटा पानी थे, हम सस्ता देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, एक मन जागर हो गे, रति माता चले लग गे। हाँ, देवता मन जानदारी, शिव जी समाधि टूट गे, चलो शिव जी ल बोलबो। एक झन देवता कथे, "नहीं जा, अब भी लेसे हे एक झन।" हाँ, वो साढ़ू असन ले लेस दिस, हमन ला का समझ हुआ। त कोन ला लेगबो दादा? त एक काम करो, विष्णु जी ल कहा, चल महाराज, शिव जी तपस्या टूट गे, अब हमर से की गोठिया बतरा दे। विष्णु जी कथे, "ले भाई चलो, अब ले देखो, कोनो मत बोलहू, मैं बोलहूँ।" अब तो ओकरे बर तो आप ला लेगत हन, चलो। विष्णु जी आगू में, सब देवता पाछू में, कैलाश पर्वत चले लग गे जम्मो झन। दादा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोल, बता दे, बोल बम के कहा के? तरी रहा थोड़ी मत गड़ जा रहा था वो। ये थी, हाँ, गुना भागत रहे, कई झन का। कई नहीं, कहाँ, कहाँ, कई नहीं, कथा में ध्यान दो, आगे होते, सब ला छोड़ प्रपंच। यहाँ पे जे जगह के महत्व हे, मन ह नहीं अवलते, हाँ, चल दी तो फिर काम मतलब आहे, वो एक पैसा पुण्य नहीं मिले। मन ला भगवान के चरण में लगा दो, तब मन को लगाना प्यारे गुरु के चरण में, मन को लगाना प्यारे गुरु के चरण में, मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में, मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में। संत चरण में, गुरु के चरण में, संत चरण में, गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, पुनाराम, ये कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चलो, सब मन बजाओ, स्कूल। स्कूले से बनथे का संस्कार से। भूतने गाना, रमैया वाता वैया गाना बना देंव, करेला रमकलिया ला, काय अउ सब पब्लिक ऊपर फेंक देंव, भांटा रमकलिया। अउ सब खुश हो गया, ये तो साग भाजी वाला है। वो आरती गात रहिथे, गए हो गए, मैं पहला नंबर मार। वो आज ले कहते थे, बड़ा, ये कर पूरा आ जाता था। ऐसे ऐसे नहीं चले, वो ऊंचे ले फिर सीखे हैं। तब स्कूली शिक्षा, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान भोलेनाथ के दरबार चले लगे विष्णु जी। देखिए विष्णु जी तब खड़े हो गए, शिव जी, आओ, आओ महाराज, आओ। कैसे आगमन होथे? तब कहे लगे, महाराज, लइका मन की इच्छा हे का? कैसे? ददा के बिहाव करबो कहत होही। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव दे दे। उटपुटांग होथे ना। नारायण बात करे बड़ा चतुर भगवान विष्णु जी। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव दे बोलते हैं। बीच में जाके बताओ। हाँ, ले जाओ, कहा लो कर दे, उतारू कहा लगा। नारायण कथे, नारायण कहे लग गे, का बात हे? हाँ, लइका मन के इच्छा हे का, ददा के बिहाव दे को कहा। उटपुटांग होथे ना। कथे अपन दई ददा के बिहाव दे। अब विष्णु जी का कहा, लइका मन की इच्छा हे, ददा के बिहाव दे। विष्णु जी कथे, कोन ददा? अरे के ददा? के सबले बड़े देवता? ददा, दुनिया के देवता। बजान ढोलक ला फोड़ दी हो। ताली लग बजाए करो। दुनिया के देवता, देवा तो देवता, सबला सिखाथे, देहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो देवता, सबला सिखाथे, देहा मानवता। संत ज्ञानी करे का गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आके उभर आथन, हमर कर कहाँ कौड़ी नहीं हे, हम कहाँ पर बिहाव करन? अइसे किहिस नहीं, तब कहे लग गे शिव जी, देवता मन कथे, बाबा, ये बिहाव नहीं करही, त नारी नहीं आय, नारी नहीं आय, त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय, त मरे नहीं, अउ नहीं मरही, त हमन ल चल, कइसे करबो? तब तो देवता मन कथे, एक काम करो, हमन दार चौक करबो कहि कहाव, शादी खर्चा ल हमन उठाबो। जम्मो देवता कथे, भोलेनाथ, हमन शादी खर्चा ल उठाबो दादा, ते सोचे दूल्हा बनने नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शंकर जी कहे लग गे, अब शादी खर्चा ल उठाहू तो मोला का हे कि दूल्हा बने बर, हे नी? त कथे जी, मैं एके झन मउन ल बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत मोला वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे हंव, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे। हाँ, सती माता। अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भोलेनाथ के उपासना धारण करे कोन ह? पार्वती मैया। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करबो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करबो भोले बाबा। भोले बाबा। बने बजाव दाई हो, उही मोर बल। तुमन ताली बजाहू तब फेर कथा आनंद हे। कइसे? हाँ। भाई श्रोता जागरूक रही तब बनथे, अइसे तरी रात रहिथे त कइसे बनथे? तब कान्हा माई बियर मस्ताना। कान्हा माई बियर, कान्हा वो। कोई बने कथे कहीं, हम शुरू करा था। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा माई पियर मस्ताना, कान्हा माई पियर मस्ताना, भाई गो दीवानों का दीवाना। कान्हा माई पियर मस्ताना, कान्हा माई पियर मस्ताना, भाई गो दीवानों का दीवाना। ओ भाई गो दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गो दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे माता, है नी? मुंह कान ढांके पूजा करे जात हे मंदिर देवाला। शिव जी के जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौक अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। लगा न देगी, बंधन लगा न देगा। चंदन लगा न देगी, बंधन लगा न देगा। ओ चंदन लगा न देगी, बंधन लगा न देगा। चंदन लगा न देगी, बंधन लगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन लगा न देगी। भगवान लगा न देगा। भक्ति लगा न देगी, भगवान लगा न देगा। भक्ति लगा न देगी, भगवान लगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शंकर जी के आराधना करत हे। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौक अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी तपस्या हे वो, अउ काला खा के? बेल पान ला, बेल पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। नानमुन बात हे, हमन एक दिन उपास रखन के व्यवस्था करवा। जइसे किराना आनबे गा, काली हम उपास रखों, त उपास रख के किरास का मतलब हे तो। ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। अरे बेल पान का हे दादा? जेमे शिव जी ला बड़ प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करबो ना, त बेल पान के सुरता आथे। अरे, एको ठन तो मिल जातिस। त ये बेल पत्र बने हे ते कहाँ से बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार की बात हे, लक्ष्मी अउ नारायण दोनों झन बइठे हे अउ लक्ष्मी जी पूछे लगे, "प्रभु, तोला सबले ज्यादा प्रिय कोन हे?" कहे लगे, "सबले ज्यादा प्रिय मोला संत मन हे, जेमन मोर भजन कीर्तन करथे।" कइसे? मोर पूजा वो मन करथे अउ संत के पूजा मैं करथंव, ओकरो ज्यादा प्रिय। तब विष्णु जी कहे लगे कि दुनिया में सबले ज्यादा प्रिय नहीं, मोला शिव जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बिना मैं अधूरा हूँ अउ मोर बिना वो अधूरा हे। एक दूसरे के संपूरक देवता। वो मोर पूजा करथे अउ मैं ह ओकर पूजा करथंव। तो सबले ज्यादा प्रिय मोला शिव जी हे। अई, त शिव जी पूजा करथंव मने मन, हाँ, दिन अउ रात में ओकरे आराधना करथंव, अउ वो मोर आराधना करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, त हम पूजा कभी करे नहीं अन दाई। त एक काम कर, शिव जी के आराधना करव, अउ शिव जी पूजा करबे, त मन इच्छा वर प्राप्ति होथे। हाँ, लक्ष्मी अइसे कहिस त हम करबो महाराज, त रोज उपासना धारण करिस, कोन हा? लक्ष्मी माता। देख, रोज सरोवर से 108 ठन नील कमल लाने अउ चढ़ाए भगवान, कमल के फूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 16 सोमवार के उपासना, हाँ, ओकर नित्य चलत हे। पूजा, पूजा का हे, कतको दिन कर सकत हे, हे नहीं? पूजा जीवन भर करे के का। लक्ष्मी रोज 108 ठन कमल फूल लाने अउ चढ़ाए, एक दिन शिव जी ओकर परीक्षा लिस गा, हे नहीं? 108 ठन, हाँ, फूल ल लान के मढ़ाए हे अउ आराधना करत हे, ओतकी जुवार दू ठन कमल के फूल ल भगवान गायब कर दिस उहाँ ले, रहा तो कइसे करे? अब मंत्र अभिमंत्रित करे, हे नहीं? श्री शिवाय नमस्तुभ्यम, अइसे कहिके, सांब सदाशिव कहिके अर्पण करत हे भगवान। हे नहीं? भगवान के अनेक नाम, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सांब सदाशिव कथा नहीं, तेमन गुरु नहीं बना रखे, ओम नमः शिवाय कहे का भी काम नहीं, और हम मत रखते। शिव पुराण में वर्णन हे, ओम नमः शिवाय कहा करते, बीज मंत्र हे शिव जी। अब जब तक के गुरु नहीं बनाए, हे नहीं, चाहे कोई गुरु बना, जब तक गुरु नहीं बनाए, गुरुमुखी नहीं होए, तो मंत्र गुरु जी नहीं दे, तब तक ओम नमः शिवाय कबे तेकर असर ही नहीं हो। गुरु जी नहीं बनाए, तो जगत के गुरु हे शंकर जी। कइसे? देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, अउ तीनों गुरु महागुरु शंकर जी। अउ ते गुरु जी नहीं बनाए, त शिव जी के नाम जपबे ते सफल थोड़े होही। एकरे सेती गुरु बनाए लाग। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शंकर असन घलोक बन जाबे नहीं, तभो तोर गुरु बनाए लाग। शिव जी गुरु बनाइस, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, तीनों गुरु महागुरु शंकर जी, अउ शंकर जी गुरु अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। चाहे कोई गुरु बनाव, चाहे कबीर ला गुरु मानव, कइसे? चाहे तुलसीदास ला गुरु मानव, चाहे शिव जी गुरु मान ले, चाहे कोई भी आथे तेकर करा, ते गुरुमुख होबे ना, वो सबो झन हा शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ गुरु के, हाँ, ज्ञान के बात आत होही तो गुरु ही हे। दत्तात्रेय महाराज हे ना, 24 गुरु बनाए, 24 गुरु। घुई कीरा गुरु माने, घुई कीरा। अच्छा, मरकरी जलथे तेकर उड़ा के आथे, नहीं तो कीचड़ में घुसर जाही, वहाँ निकलही, अउ निकलथे नहीं, तब उठते वहाँ लक्स साबुन में नहाए के समझी थे। दत्तात्रेय देखिस कथे, "वाह प्रभु, अई ते चिखला में बोजई होगे, हमन अइसे कीचड़ ला खूंद देबो, त हमर शरीर में लटक जाही चिखला।" दू ठन फूल ला शिव जी लुका दिस गा, गायब कर दिस। ये मंत्र पढ़ पढ़ के चढ़ात हे, ये दू ठन फूल कहाँ हे दाई? अब ये फूल बिना मोर पूजा अधूरा हे। मैं रोज 108 ठन कमल चढ़ात हूँ, अउ कइसे आज मैं मोर पूजा अधूरा हो जाही? अउ शिव जी पूजा अधूरा छोड़ना उचित नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में पछतात हे, कइसे करंव कहिके मन में गलानी होइस नहीं, त ओला रोज कहाय। हाँ, विष्णु जी का कहाय, लक्ष्मी, तोर शरीर ह सरोवर के बरोबर, हे नी? अउ जो तोर स्तन हे, वो फूल कमल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ल सुरता करी, देखव, वो नारायण बोलत हे, वो सियान मन बोलथे ना, त जीवन में अब्बड़ काम आथे, ओला ध्यान दे करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये शरीर हे ना, ते समुद्र के बेटी हे। यानी सागर के बेटी हस। अउ तोर शरीर ह, हाँ, सरोवर बरोबर हे, अउ स्तन हे जो तो कमल फूल के बरोबर हे। अइसे कहि बताइस, बताय रहा, उही सुरता करिस कथे, हे भगवान, दू ठन फूल ह कम हो गे हे, अउ विष्णु जी मोला कहाय कि तोर शरीर सरोवर हे, अउ जो स्तन हे शरीर, वो कमल फूल के बरोबर हे, तब कइसे करंव? त इही ल अर्पण कर देथंव शिव जी ला। उठाइस भाव चाकू अउ अपन स्तन ला काट के शंकर जी में जइसे चढ़ात हे, तो स्तन बोले लगे, माँ, मोर सौभाग्य हे कि आपके अंश में कट के शिव जी मस्तक में जात हे। तब लक्ष्मी माता कथे, मैं शिव जी चरण के पूजा करहूं। अरे स्तन ते मोर शरीर के अउ फूल के बरोबर उपमा दे हे कोन ह? विष्णु जी। तब एला काट के चढ़ात हंव स्तन ला मोर ना, तब ते शिव जी के मस्तक ला पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, अइसे कहि जइसे अर्पण करिस हे, अब दूसरा स्तन ला काटहूं कहिस नी, ततकी मान शिव जी प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा देवों से निराला है। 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 हमने जाना तुमने जाना, हमने जाना तुमने जाना, हमने माना तुमने माना, हमने माना तुमने माना। क्या जाना, क्या माना, ओ, क्या जाना, क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी प्रकट हो गे, अब प्रकट होइस शिव जी त लक्ष्मी देख के प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कहे लगे, लक्ष्मी जी, आप मोला तक, हाँ, मोर भक्ति करथव कि अपन शरीर के अंग ला काट के मोर ऊपर अभिषेक कर दव, हे नी? कहे लगे, प्रभु, दू ठन फूल ह कम हो गिस, त वो फूल ल मिही ना, लुकाय रहा, आपके परीक्षा लेत रहेंव। जब तक ये शरीर समर्पण नहीं होही नी, तब तक कोई पूजा सफल नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। ये शरीर ह तोर महाराज, जब तक ये समर्पण भाव नहीं रही, तब तक कोई पूजा सफल नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, ये अंग ला काट के चढ़ाय हस ना माता राम, ते फल नी जाय, जा, आज ले जो ये हे नी, अंग चढ़े हे ते बेल पत्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के वृक्ष होही, अब एकर जे पूजा करही, ये वृक्ष के, त सौहत लक्ष्मी पूजा हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ओला अर्पण करबे शिव जी में, त लक्ष्मी के शरीर के अंग वो, उहाँ अर्पण करबे त सकल दोष के नाश होथे। हाँ, शिव जी जल्दी प्रसन्न होथे। ये काबर माता लक्ष्मी निवेदन करत हे तोर से, हे नी? ये एक बेल पत्र के महत्व हे। ये, अउ जे कुमकुम लगा के अउ चढ़ा दिही, बेल के तीनों पान में कुमकुम लगा के चढ़ा दिही नी, हाँ, त फेर लक्ष्मी प्रसन्न हे दादा, शिव जी प्रसन्न हे। ये ओकरे सेती शिव पुराण होथे, बेल पान चढ़ाव, अउ बेल पान ला देत नी, हाँ, त ओला बिल्कुल लेके अपन अन्न भंडार में राखव। हाँ, ओला अइसे सुखाय बर नहीं, अन्न भंडार में राख दो, काबर सौहत लक्ष्मी स्वरूप हे। एकरे सेती जाने बुझे सज्जन मन बेल के वृक्ष हे नी, त वहू में लक्ष्मी के नाम से दिया जला दे। काबर लक्ष्मी के अंश ही वो बेल के वृक्ष उत्पन्न हो। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ समी अउ मदार के बारे में काली बताओ। समी पान चघथे, मदार, ये मन का हे अउ कइसे चघथे शिव जी में, ओकर बारे में काली, ई डहर बताबो त ये कथा बुझे। चलत हे। हाँ, तो कल समी अउ मदार, एकर बारे में कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पान समझ आइस ना का चीज हे, लक्ष्मी माता का अंग। हाँ। जोन माता मन के, हे नी, बालक आके दूध भी नहीं आथे ना, त बेल पान में, अउ दीपक जलाव, हाँ, बेल पान के, हाँ, ओकर जड़ी, हाँ, उही ला ग्रहण करना हे नियम से। अउ नियम से ग्रहण करबे नहीं, त तोर स्तन में दूध आ जाही, ये पावर। काबर माता के शरीर से बने हो, अउ ओकर हमन जगह जगह बइगा खोजत रथन। नानमुन बात हे, कइसे? अउ वेद पुराण ही सबसे बड़े गुरु हे, वाह, अउ एमे लिखे हे, हाँ, मिथ्या नहीं होय, झूठ नहीं होय। एकरे उपाय करथे साधु संत मन सब। सत्य नियम से काम न करबे त काम पूरा होथे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बेल पान ह लक्ष्मी श्री अंश, लक्ष्मी जी के अंश, हाँ, एकरे सेती शिव जी प्रसन्न हे। मोर अभिषेक कर दिस, ओहा अपन शरीर से अभिषेक करे। कइसे? तो बेल पान ह लक्ष्मी जी के शरीर से बने हे, एकरे सेती बेल पान के महत्व हे। शिव जी में अभिषेक करथे। ये तुलसी शिव जी में नी चढ़े कथे, तुलसी चढ़थे, शिव पुराण में वर्णन, बहुत काली बताबो। हम बद्रीनाथ गेन नी, तो बद्रीनाथ में तुलसी के हार पहिराए शिव जी में। मैं पूछे हूँ बद्रीनाथ में, शिव जी में तुलसी नी चढ़े कथे, कौन बोलता है? शिव पुराण में लिखा है, हम खोल के दिखा देंगे कि। अब महूँ देखे भाई खोल के, ये सही शिव जी के पूजा में, हाँ, तुलसी चढ़थे, हाँ, तुलसी वरदान तो शंकरे जी दे हे का? कइसे? ते गंडकी नदी होवे, अउ में सारी भगवान ह पत्थर के रूप में रही, कइसे? तुलसी वृक्ष बन जाही, ये जड़ हो जा, वो पत्थर हो जाही, अउ जोन तोर दर्शन करही नी, तेकर सकल मनोकामना पूर्ण होही। पहले देवता तुलसी महारानी अउ साली भगवान। मैं पहली आरती करवाथों, तेकर महत्व हे, तब तुलसी महारानी के शुरू में आरती करवाथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव पुराण शुरू होई पहली तुलसी महारानी के आरती करवाथों, तेकर रहस्य अब बताबो ना कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले हिंदू मन के सबले बड़े देवी, हाँ, तुलसी अउ साली भगवान, एकर कर आराधना करे तो जम्मो देवी देवता प्रणाम स्वीकार। दूसरा गौ माता, गौ माता शरीर में सबो देवी देवता के वास, ओकर प्रणाम करबे सब देवी देवता के आशीर्वाद मिलही। तीसरा देवता शंकर जी, शिव जी करा शिवालय में सब देवी देवता के नाम से पूजा कर दे, वो सब देवता स्वीकार हो जाथे, तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बेल पान अर्पण करत हे, अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना रही पार्वती मैया, कतका दिन ले? 88,000 वर्ष। एको कनी हे वो, हमन एक दिन उपास रहे नहीं सकन। एक दिन रहे तो हमारी मानी खेसायल धरथे। कइसे रे, धर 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 लागत दिखी। काबर उपास हे तो धर धर धर। कइसे? भूखे भजन न होय गोपाल। वो नहीं कहा भगवान मोर सेती लांघा था। भोजन पाले तब पूजा करता। माना चंदन कठौती गंगा। एक शरीरे साथ नहीं देते तो कहाँ के उपासना को सफल हो। लेकिन पार्वती मैया 88,000 वर्ष ले वो बेल पान ला खा के उपासना रहे गा। ये सतयुग में आदमी की उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए आदमी, जियत जियत असकटा जाते थे। 1 लाख उम्र एको कनी, कइसे? 1 लाख साल। मनु अउ शतरूपा मन हाड़ा लगत ले तपस्या कर दे। भगवान कथे, ज्यादा नहीं जियान जी, वो तो मांस के गलत ले तपस्या करथे आदमी। त त्रेता लग, अब त्रेता लगी त 1 लाख में 100 कम कर दी, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस रहिस। वहू अला लला वाला आके दादा रावण ह। भगवान कथे ज्यादा नहीं जियान, कइसे? वो त अला लला कथे भैया। है नहीं? त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त कृष्ण जी आ गे। 10,000 में 100 कम कर दी, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, 100 कम कर दी, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में 100 कम कर दी, 1,000। वहू महाभारत हो गे दादा। भगवान कन्हैया कथे, ज्यादा उम्र नहीं राखन, कइसे? वो तो मर्डर करत हे। भाई भाई मारत हे। दादा, भाई बर भाई हा बन गे कसाई। भाई बर भाई हा बन गे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे कसाई। भाई बर भाई हा बन गे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 भारत होवत हावे भारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। होवत हावे भारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई, जिहां देखो उहां झगड़ा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। भाई ओ भाई, महाभारत तो होगे, महाभारत कब के सिरा गे, लेकिन अभी महाभारत ह चलत हे। भाई ओ भाई, कसाई बन गे, अतका मोर, ये दाल चांद, थोड़ा चांद। सगे भाई हे ना, देख, महाभारत अभी चालू हे नहीं, सास अउ बहू झगड़ा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहां देखबे तिहां झगड़ा अउ गारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सरस्वती माता से निवेदन करो, हमला सद्बुद्धि प्रदान करे, झगड़ा लड़ाई मत पसंद हे। भगवान कन्हैया कथे, 1000 उमर घलो नइ राखन, काबर? तो भाई भाई मर्डर हो। तब कलयुग आगे दादा, अउ कलयुग अइसे त 1000 में 100 कम कर दिन, 100 बरस। उमर घटत आत हे। देखा, सतयुग में 1 लाख उमर। आओ, ले बैठो, ले बैठो। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, तही मीठी राखे राम, तही मीठी रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, तही मीठी राखे राम, तही मीठी रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम। ओकरे से देखत रहो का तुम? ज्यादा बड़े मोट रहे तइसे लागथे। के धर्म हे पांच घर ला मांगना, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ पांच घर मिल के तेला खा, छठवां घर नहीं जा। भागवत कथा में सुदामा चरित्र हे। अउ सुदामा कर्मकांडी ब्राह्मण रिहिस, पांच घर ला मांगे, छठवां घर नहीं जाय। लइका मन भले लांघन सूत जाय गा। अउ अब के बाम्हन पांच घर तक 10 गांव मांग ली, तब लोग का झोला नहीं भरा। कइसे? उसे तिहार के दिन मांगे चल दिस वो बाम्हन, एक घर पारा रांधत रहे गा। पहली तिहार बिहार बर रांधे रोटी ला, लेकिन देखना, ये हाल देखा। फेर उही गति में फेर करा। अब ओकरे सेती में एती तेती बोलथों, ध्यान एती राखा था तो। कइसे? अउ तिहार के दिन मांगे चल दिस, त तिहार के रोटी पीठा रांधन पहिली। कइसे? कनी प्रेम के तिहार बर नहीं, चना उन ले रांधे, बरा यार, सोहारी, अइरसा, बरा, सब चुरे, अउ कोनो देख डारथे गरीब ना, त कोनो में बलाय, आन बाबू, तू ठन रोटी खा लेबे, तहन जाके। कतक प्रेम रिहिस, गंवई गांव में। गरीब रहिते त खाली रोटी पीठा छुरा मिलतिस। अब तिहार, तिहार सब लागथे। अब तो गली में रेंगा नहीं था। अब रोटी पीठा छुरा मिलथे। अब गली में रेंगबे तो बैनर भूंजत रहिथे। हाँ, अब मंदवा दारू वाले पाबे तो झंझट करना हे, गली में आते। अब तो तिहार बर घर ले निकले नहीं सकत। तिहार मन उतरे मन के तिहार। देख, हमन कहाँ कहाँ चल देंगे। पहिली सियान मन कतका सुनता बंधाय। होली तिहार, कतको दुश्मनी रहत हे, एक दूसरे ल गुलाल लगाए, अउ एक दूसरे ल प्रणाम करे, भैया भुला हो, भुला जाए। ये मिलन तिहार। अब गुलाल लगा के मर्डर होथे होली तिहार। कहाँ कहाँ देखा, कहाँ कहाँ चल देन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण रहा तो तिहार के दिन भिक्षा मांगे चल दिन गा, एक घर पर रांधत रहा। अउ बरा रांधत रहा तब भिक्षाम देहि मातरम कथे। आओ, आओ महाराज, आओ। बरा रांधत हो गई, कथे, "हव बाबा, तिहार रांधत हव। खाहू बाबा?" अब देखे खाते नहीं, तब बरा ल गला में जुड़ा दे, तेकर ले पीठी ले जाओ। अब दू झन तो महाराज अउ महारानी रांधू अउ खाता। वो पीठी धर के आके बाम्हन धर, बमनी ल कथे, "वो महारानी, काय? एला बरा बना, अई काकर घर के तोला का करना हे?" रांधे से मतलब का भला जानबे? नाई जल्दी ब्राह्मण अउ बरा रांधिस त ब्राह्मणी। अब दुए ठन तो गई, काला अलग अलग। हाँ, नान नान बनाहूँ तेकर ले। पांच ठन बरा बनाइस हो। हाँ, रोज रोज। हाँ, थोरी चाकर सही, पांच ठन बरा। अउ पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आगे। देवो भात कथे त दू ठन बरा बाम्हन ल दिस। बाम्हन कथे के ठन बरा बनाए? पांच ठन, त मोला तीन ठन दे, नी दे तई, जे खाए आठ, जे खाए पांच खाए। हम तेल फूल में जरे, हम तीन ठन खाओ। आ तमे मान के ना रे, हम मोला दे, नी दे। बाम्हन घुसिया गे, नी खाओ, कथे झन खा दई, दू तीन ठन तो दे। बाम्हन रिसा के सूत गे, अउ बाम्हन नी खाई, बाम्हन थोरे खाई वो, वहू रिसा के सूत गे। दू ठन बरा थाली माढ़े, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे, एती मुंह करके बाम्हन सूत दी, ओती मुंह करके बमनी, अउ रिसे रिसे बाम्हन कहि पारिस, अघवा गोठियाही कहे, दू ठन खाही कहे। बमनी कथे, हमू नी मानत हन, तोर संग गोठियाए बर। अउ दोनों झन सूत गे, मंझनिया नी खाय, दिन बुड़ गे। अउ दिन बुड़िस त महाराजिन कथे, "दिया बारे के बेरा हो गे तई, उठ जाओं का?" अब बमनी सोचत हे, "भगवान, दिया बारहूं, जय भगवान कहूं, तहन गोठिया पाहूं। अब मैं थोरे दुकान खाऊं, नी बारहूं दिया," किहिस। वो दिया नी बारिस। कइसे? महाराज कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जाओं का? अब उठूं त आरती करहूं, गोठियाए लागहूं, अब गोठियाहूं त मैं थोरे दुकान खाऊं, अब तीन ठन बना खाए।" महाराज आरती तक नी करिस गा। अब दोनों झन सूत गे, मंझनिया नी खाइस, नी खाइस, संझा नी खाइस, अब दूसरी जुवार नी खाइस, नींद पर हो। 11 बजे तक छटपटे नी भूख में हो मैं। अब 12 बजे अइसे नींद पर गे, त बिहनिया कोई तेला निकाल, बनिहान निकल गे, 7 बज गे। आई, ये महाराज मन आन दिन जल्दी उठ जाए, आज कइसे नी उठे हे? ये महाराज, अब उठो नहीं दाई, वहां तो 7 बजत हे। ये महाराज जी, चीट न पोट। महाराज जी काय करे के एकदम दुखाई, गोठियाहूं त दू ठन खाहूं, तीन ठन बार। ना पावन चीट पोट करे, ना कोनो निंदा। काम काम सब लागे, का हो गे? वो है द्वार के कपाट बंद हे बाबा। आन दिन इही मन पूजा पाठ करे त हमन उठान, आज 8 बज गे, मन उठत नहीं हे। सियान मन चिल्लाई, "ए महाराज, उठो ना, चीट ना पोट।" सियान मन का तो कपाट ल टोरत रहे, एक झन जवान आ, जहां मोला मारन दे। अब टोरो किही तेल बाम्हन सुंदरी भीतरी, बाम्हन कथे, "भगवान, मांग जान के कपाट ल लगा।" अब एला टोर दी, ताला उठाऊं, टोर आन दे, नहीं उठाऊं किहिस। मारी धक्का कपाट टूट गे। अब कपाट टूटी त महाराज लजा खलई, "ये महाराज, ये महाराज," तो गुस्सा रहा, कपाट ला टोरे रहा। मने मन में कहे, "टोर तो डरे होगा, लो, मने मन में चुप नहीं कहती, बाम्हन। कइसे? ये महाराज, ये महाराज, चीट न पोट।" गांव मन का देने नहीं मिलता महाराज। अब जिया क्या करा? कइसे? अब जिया जिया तुम्हारे घोषित कर दी। नहीं, ये जी महाराज है जी, अइसे कहा। जाओ महाराज जी, न देखो, गांव माता मन की लूट न बहिनी, ये महाराज जी, कोनो दाव रखिया बरी मान के नाने कहूं मला देस या। उठ ना बहिनी, कहे मने मन में गारी दे, तोरे के टूट जाऊं। उठूं गोठियाहूं त दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। चीट ना पोट, महाराज जी ना, अरे गोठियाए की, हलई, हलई, गांव मन कथे नहीं हे बहिनी, महाराज जी घलो क्या? सती हो गया, सती कहा तो सती हे, शादी करत हे, मरे के यकीन करत हे। कइसे? गांव ऐलान हो गे, सुनो, सुनो, महाराज, महाराज, गीत के हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। चिता के बंदूक सुनत हे, निकाला नहीं, नहीं उठा। चिता लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, हड़िया में छेना गुंगवा डारी, कपड़ा ओढ़ा डारी, लई फोरवा डारी, एक ठन सिक्का पइसा डाल दिस। छी तू का महाराज जी कही, चार झन बाम्हन के लाश ल बोही, चार झन बमनीन के, अउ लई छीते शुरू हो गे। राम नाम सत्य है, सत्य यही सत्य है। बमनीन कथे चिता में तो नहीं उठन। अब मसान गड्ढा ले गड्ढा दो मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा जात हे, ओती पुलिस वाला आता। पहली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आय। पहली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब घोड़ा म पुलिस वाला त कथे, "क्या है?" "दो दो लाश है।" अब महाराज, महाराज जी ने साहब, अब बीच के शमशान जात हे, "महाराज जी?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलेंगे।" अब पुलिस वाला चलो चल दिस गा मसान गड्ढा, है नी? पांच झन टूरा मन ल कथे, जवनहा मन, "जाव रे, तुमन चिता रखो, हमन पचलकड़िया डारे बर आबो।" अउ सियान मन पुलिस वाला संग बइठ गे, घोड़ा रहा तेकर बर खूंटा ठेक दिन, अउ बादल ल बांध दिन, चार झन टूरा मन चिता रखथे, एक झन अइसे डारा डोरा मरे हे कहिके। जियत मनसे मुंह मा सीखे भैया जी। अब मर गे तिहां डारा डोरा, त मार तो के बइठन के नौका हे। अब मर जाथे तेकर बर जादा मया पलपला। ओ, अइसे सेम चीज हे। जियत में तो खाऊ लब ममाती तेल दे देते का होतिस। बने साबुन दे देते का होतिस। त जियत में वो दई ददा बात, है नी, कुकुर नी पूछे, अब मरथे तब कोन जनी बेटा मन के मया पलपलाथे, बस सेम चीज हे ओकर। का, है नी, ढकोसला करे हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डारा डोलाथे, एक चार झन मन चिता रचत रहा। चिता रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार काला अलग अलग रखो, एक टेम चौड़ा चिता रचो की, अउ बड़े जान चिता रचिन गा, बाम्हन ल पहिली सुतई, उहां बमनीन ल, तो ऊपर में अउ खोटला रहा, आप बड़ खोटला बाम्हन के छाती में रही, बाम्हन कथे भगवान इसने तो आगी धरा दी, अउ सुते रहा ते खोटला फेंकी तो भांग, अउ भांग ले फेंकी तो उठ के बइठ गे चिता में, कइसे? अब बमनी सुते रहा तेला कहाथे, "ले वो, ले तीन ठन खा ले बेटी।" बमनी उठ के, "हाँ, ते दू ठन, मैं तीन भाग, राजा कहाँ के मन पान झन रहय का। भागो, भागो, कइसे? पम्हन पम्हनी जाग के। पम्हनी जादा खाता हे, तीन झन खाहूँ का। अउ पम्हन ह दू झन। रचइया मन भागही ते बइठइया मन रही का। भागो, भागो, कइसे? पम्हन पम्हनी जाग के। पम्हनी जादा खाता हे, तीन झन खाहूँ का। अउ पम्हन ह दू झन। गजब भगई भागी दादा। पुलिस वाला होय का होय, बहुत डर हे का। पुलिस वाला घोड़ा में चढ़ के सब झन भागी ता, वो खूंटा घेरा नहीं पाई बेचारा। मारिस कोर्रा गा, दू घांव एक पीस में खूंटा टूट गे। अउ टूटा खूंटा वो में बागन, अउ जब घोड़ा भागे, त टूटा खूंटा उतर के भाग पुलिस वाला में पड़े। अउ भाग में पड़े, त पुलिस वाला कहे, "मैं कहीं नहीं करे हम कहीं, आए भर में हम यहाँ, अउ कहाँ पड़े ते लोग का जाने।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कारोबार का पाठ लग गे, अई मन मसान कर घर झगड़ा होगा, तो बाबा ना बोल रही। हाँ, ते दू झन, तीन झन, त छेव घर के कपाट के सेन वाले देखत रहा ऐसे। उदू दे आवत हे, कति झन गोठियान तो कहा, हमरे घर पाँच झन हन, यहाँ। जेमन रचइया रहा, तेमन घोड़ा पर ही खुश रहा। अरे आन रे, नहीं आन वो, हमारे तीन दारे हे। अब हम नहीं ज्यादा खाता है, तीन झन खाऊंगा। अउ बाम्हन ह दू झन। ये बीच गली में झगड़ा हो तो मन का, बाम्हन अउ बम्हनी। हाँ। हमन मरे बरे नहीं मन बाबा, हम करी नहीं। हाँ, तो काला निकले घर में, हिम्मती नहीं, मंतर जंतर जाने के मन निकली। काय? कहते हमन मरे बरे नहीं हन बाबा, त कइसे? बड़ा झगड़ा हे, बड़ा। अब आग गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। हाँ, सियान मन कथे, "हाथ तोरे अजर ही नजर हे। तुम्हर बरत से ती दूसरा मर जाए। जा तुम्हर बरत खा डार होती। जा बरत देखते तुम्हें लाल और मात्रा। दिन भर रात भर में बरा बाँची हो। ऐसे न बाम्हन नहीं खाई, न बम्हनी नहीं खाई, अतकी मजा पाई, जियत जियत मसान पर झपकी हो।" तय जाए। त लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में अब्बड़ संकट आथे। तय जाए। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दरबार में कोई आ जाथे घर में ना, त ओला अब आदर करना चाहिए। मीठा तो बोलो, मीठा सबसे बोलिए, और सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र हे, तजिए वचन कठोर। तो कठोर वचन ल त्यागा, माता मन हा घर के देखभाल करइया, छोकरा मन ला कमा के नाम की दे दी, चल नहीं बेचारा। लेकिन घर में 24 घंटा माता मन के निवास हे, अउ कोनो आथे तेकर से प्रेम से व्यवहार करना। कहाँ जी, कथा, आओ ना, आओ ना, बैठो। नहीं, नहीं, आओ, नहीं है तो तब नहीं बैठे हो, ले माता, हाँ, मनी तब आ जाओ। घर की मर्यादा मार दे, कई झन तो बोले पाप। कहाँ जी, कब जय पाठक गया? तुम्हारा नहीं है काम को। चाचा, चाचा करके तो प्रधानमंत्री रहते भाग। हाँ। मैंने तपस्या करे लग गए, 88,000 वर्ष में, हाँ, सतयुग में 1 लाख उम्र आदमी, है नहीं? हाँ। त्रेता लग गे त एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे त 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 उम्र हो। अउ कलयुग गई त 1,000 में एक सुन कम कर दे, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उम्र ह 100 बरस हे, अउ यहू तपस्या करबो नहीं, एको ठन जुग अउ निकालही भगवान, हमर दरबार साफ करे तब जानत हे। हव, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल, लेकिन पांचवी पास हो अउ मर। 10 साल में अउ का करही आदमी? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर जीना हे बढ़िया, है नहीं? तो भगवान के अनुसरण करते रहो, महाकाल के आराधना करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया तपस्या करत हे शिव जी ला, बार बार 88,000 वर्ष ले, अब का बेल पान ला खा के उपास आदमी बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत हे, त रिश्ता तय करे कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। एक काम करो, सियान मन ला भेजो, संत मन ला भेजो। त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, है नी? हाँ, जमदग्नि, ये मन सप्त ऋषि में गिनती। उही मन जाए लग गे, है ना? धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले जात हे माता पार्वती तपस्या करत ही करा। तब भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। अब बता दे, भजन के नहीं तरस। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन कर साधु मन चले लग गे, पार्वती मैया तपस्या में बइठे हे, तेला देख के कहे लगे, परीक्षा लेथन का, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, हाँ, पार्वती मैया तपस्या में लीन हे, तेला कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काकर बर याचना करत हस वो? कहे लगे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर तपस्या करत हंव। तब तो संत मन कथे, बेटी, जेहर एकर रहे ठिकाना नहीं, न घर न घाट, न रांध के नहीं खाए, मांग के खाथे, वहू थारी लोटा में नहीं खाए, त कइसे? मइसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं के नहीं हे, तेकर बर जाबे वो, अतक सुंदर दिखत हस, हमन जोरदार पति खोजबो तोर बर, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसने पति खोजबो तोर बर। तब तो कहे लगे संत मन, बोली नहीं। हाँ, साधना केसरवानी परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कथे, मैं किरिया खा के बइठे हंव, अई त का किरिया खाय हस? अजी जनम जनम तेरा गरा हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा गरा हमारी, रामा सिया रामा। करा समूह में तोरा कुमारी, रामा सिया रामा। करा समूह में तोरा कुमारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। मैं शादी होत केवल शंकर जी बर, अउ ओकर संग नहीं होही त मैं कुंवारी रह जाहूं किही। तब तो संत मन कथे, "अरे, एकर निश्चय अटल हे भैया।" हाँ, तब कहे लग गे, "चल बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, चल तोर पिता के घर में," किहिस नी। तब चले लग गे, सही कथों बाबा, तब हव, तब हिमाचल के घर में पहुंचे लग गे संत मन। हिमाचल देखिस तब तो कहे लग गे, "आव, आव महाराज, आव।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे आए हो महाराज? कहे लग गे, "राजन, तोर बेटी श्री शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन।" अइसे किहिस तब तो कहे लग गे, "अरे, इही बात ला तो नारद जी बताए रहिन, जोगी जटिल अकाम मन, नग्न अमंगल भेष।" त शंकर जी बड़े जोगी कोन होही? त कहे लग गे, संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रह।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे भाई, ऐलान हो गे, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव मन कथे, "काकर या?" "अई पार्वती का भी ले, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल। हमर दार गुड़ नरियर खाए जाथे, चार पांच झन लोग लेकर घर बेंदरा पी सकथे।" जंगल राज के बात तो बटैया भला काम करथे। ये गाँव को मानना, ये गाँव है भगवान। ये सती शादी शिवरात्रि में हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब है नी, शिवरात्रि के महत्व, शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना में। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कार्तिक आके देवारी नैना, कर राखे ना, ओ माता रोवाथे ना, नैना कर राखे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई नैना, कर राखे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई नैना, कर राखे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई ओ नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। तीन दिन, चार दिन, शनिचर के दिन, एतवार के मैं, सम्मार के बरात शिव जी अउ पार्वती शादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन हर चीज ला परखथे, अउ बहू बेटी ल देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो। आजकल में सब राखे हो, मत ओरमे वाला। हाँ, वो डोकरी के कुछ सीनियर बताइए अपन जमाने में बात। ता पहले से उतारे वाला मेछा रहा, अउ थरकुलिया में चाहा पिएगा, अउ थरकुलिया में चाहा पिए पहले हो मेछा लगा। ओरमे तो नहीं बूढ़ी हो, अउ पांच जाके घर वाली से एक हो, की करता, तो लड़बड़ाए की वो तमाशा करता। एक ठन तो भाई नहीं, पोकलेन छाप ऊपर डहर चढ़थे। एक ठन मेछा अइसे रथे, घड़ी कांटा सही। 4:30 हो गे, कइसे करबे? वो टाइम बताथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। सियान मन हर चीज ला परखथे। पहिली बहू बेटी देखे ते मन। कइसे? माता जी देखिस अति सुंदरी गा। पार्वती मैया, ओ, लकलक, लकलक रूप बरत हे, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पर डोकरी मन मेकअप करे। हाँ, उर्द में जाना, हम लोग के मारे रहते हैं। खाना खा लिए, बस नहीं खाई, 4 बजे से। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भावल काट डालथे, हाँ, हम देखे तेला कहाथन भाई, यहाँ भावा नहीं था। हाँ, है नहीं? हाँ, शरीर ला मत बिगाड़ो भाई, भगवान बना हे तिही में। त आजकल बड़ विचित्र होगे मेकअप, यहाँ आते काट डालथे यहाँ के। मामा नहीं, अभी के छोकरी अउ छोकरा, अउ ला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो। त चल चल एला मुड़ दिस, अब मुड़ दिस ते मुड़ दिस, भाई अपनो ऐसे धनुष बना दिस। एला रंगई के रंगई गिनी जुड़ाया, हाथ लगा के, का करते हो? हैं? पार्वती देख के साधु मन प्रसन्न होगे अउ चले लग गे गा, है नी? ये बात, ये पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना भोलेनाथ, ये पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। शोभा बढ़ावत जी गणिका ला तारे। शोभा बढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जी असा मोला तार देना राम। जीते जी असा मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला